कोरबा म आरा मशीन वाले शिव मंदिर से निकाले गिस चुन्नी यात्रा। उद्योग मंत्री लखन लाल देवांगन अउ स्थानीय जनप्रतिनिधि मन होइन शामिल। नवरात्रि के मौका में कोरबा के आरा मशीन शिव मंदिर से निकाले गिस एक चुन्नी यात्रा में बड़ संख्या में श्रद्धालु मन शामिल होइन। एमे राज्य सरकार के कैबिनेट मंत्री लखनलाल देवांगन भी शामिल होइन और देवी माता के पूजा करे के बाद प्रदेश के नागरिक मन के खुशहाली और समृद्धि के भी कामना करिन। उद्योग मंत्री लखनलाल देवांगन के कहना रहिसे कि कोरबा में शिव मंदिर में चुन्नी यात्रा निकाले के परंपरा काफी पुराना हे। खास बात यह है कि ये यात्रा में वार्ड के नागरिक मन भी पूरा उत्साह के साथ में शामिल होथे और दोनों नवरात्रि में चुन्नी यात्रा से लेकर के यहाँ शहर में एक भक्तिमय वातावरण के निर्माण देखे बर मिलथे। वहीं हेलीपैड स्थित शिव मंदिर में माता के जयकारा के नारा भी दूर दूर तक सुने जात रहिस हे। मंत्री लखनलाल देवांगन पूजा में शामिल होए के बाद चुन्नी यात्रा में शामिल होकर के लोगन मन के उत्साह घलो बढ़ाइन। एमे नगर पालिका निगम कोरबा के नेता प्रतिपक्ष हितानंद अग्रवाल समेत स्थानीय जनप्रतिनिधि मन भी शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।